शालू। हाँ माँ। एक तो बेबे इतने बड्डे कुणबे में ना, मन्नै चप्पल नहीं पांती। देख खोंसड़े देख ले तू एक बार। हाँ, तो खेत में जा रही थी, नाला करण, इसी चाल्या करें खेतां में। अर तेरे तै नाटी थी मैं, मखा बेटी यो आखरी का सीन, तू रहण दे, मन्नै भूख लाग रही है कसूती। तो माँ वो फेर है ना, फेर अधूरा ही रह जा यार। अच्छा। ये उतर गया वो फेर। एक बात सुण माँ, आखिरी का फेर था, वो काम बण गया, ठीक सै, लटक जा रहा है। अरे वो बताओ, रोटी ना मंजू बणाई पावैगी? कित तै बणाए पावैगी? मंजू तो सारी रात की बीमार पड़ी थी, अनीता तै कही थी। हाँ। मखा एक बार जुई ले जाइए, इसनै दिखा ल्याइए। अच्छा, बीमार हो के वा? उसनै लेकर जा रही है। तो वा रही रे। पूनम भी तो सै फिर, रोटी तो बणा ही पाऊंगी। पूनम, पूनम कड़ै की जाए पटकै थी। वो आप सुरड़ सुरड़ करती है। ना कह्या कर मोगड़ी, तू गाल में तो मुंह ढक ले। हाँ, बता दी है, इसके लिए बात की मिल रही है, कोई संस्कार की बात ना बताती। और तू दे दिया कर संस्कार, तेरी बहू सै, सिखाया कर, मेरी माँ क्यूकर रह्या करती। बोल ना, उलाली चालै है। कोई देवर जेठ था तो कोना गाल। बेबे, चाहे हो चाहे ना हो, गाल में है ना, थोड़ा अदब तै लिकड़्या ना, कट मार लो, कोई बात ना, आ जाओ दिखा, हाँ। अरे पकड़ ले छोरा, मेरे तै कोन ले, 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 चल। तन्नै देख राम मठावैगा। ले देख लिया बेबे इसके काम। चाल माँ। हाय, ना झाड़ू, ना कासण। आज तो बड़ा आंगण वीरान कर रखा है। यो झाड़ू पोछा तो पाछै देख लियो, मर ले। कलजा खट्टै सै। हाय, तू फोन में लाग रही, वो डोबरे न्यू के न्यू पड़े, झाड़ू है या दम पड़ी, के है यो? फिर कर लूंगी माँ। कर लूंगी? भाभी कद कर लेगी? ये म्हारा जी लग जाएगा जिद के। एक तो पाणी तत्ता घाल दे, सड़ देसी नै, और रोटी ल्या दो घाल कर नै। ये बना बनाई माँ, बनाऊंगी। रोटी ना पोई है। क्या तै बेबे? माँ। के करै थी? तई बकरे बत्ते लाओ थी। आराम तै बोल ले ना माँ। क्या तै? जा, पूला मंगा लो भाई। हाँ, हाँ। भीतर बैठो तम जाके, तू घर की घर मर रहा है ना, तू टिकड़े कोना पो सका हम। नहीं पो दूंगी, क्या उनसी वार होगी? ये ऊंची भी बोल रहा है रे, हैं? तेरी सासू नहीं आई है? उन्हें दिखाऊंगी ना इसकी तलोतार। बेबे, तन्नै नू बेरा था, खेत में जा रहे हैं, भूखे मरदे आवांगे। इतनी राजी बोलण की ना है। तुम भी आ जाओगे। फेर आवांगे जब तो आप हमने बिठावेगी, हैं? भाभी, खेत का काम पूरा हो गया था, तो उठा के हम उठा बुआंगे। अरे रोटी तो बैठ जा, इतनी गर्म हो रही, बनाऊं हूँ। तो जीजी काट जा लकड़ा तेरा ही बे। ये तो नू क्या तो बोल रहा है, देखे इसका बोलना देख लिया, देख ले। आखिर घर की। हाँ, बड्डी, बड्डी छोटी न रखा है बेशरम है, हैं? देख ले क्यूकर संगर के बैठी है, जणो तब फोटू तरवाणे हैं इसने। घर का काम धंधा कोई मतलब नहीं। फोटू तो तारे होंगे वहाँ। आगी रे, मौसी आगी। ए माँ तो आगी। तो पाणी घाल लूं, खड़े हो लो। बीच में तो। किमें होया भी होगा। जरा नहा ले। के हो था? खा लिए तेरे बोकड़े नै खून। क्यों? खेत में तो आए, हाँ, कितनी बखत तक गए थे, बाहर तड़के गुड़ चा पी के गए थे, और टिकड़े भी ना पो रखे इसने। पूनम है, के सै बेबे यो? हैं? क्या तो धीमा बना दूंगी बे। ये बना मैं क्या बात है? फिर इनको भी सिले हो गए ये। देख क्यूकर बोलो सै चबर चबर। एक लाग गया ना तो भीत में सिर लागेगा जाके ना। रुक जाए माँ, आ जा, इब बना देवांगे, के हाल लगे? तेरी आसंग कोनी, ये बना देंगे। बेबे डॉक्टर के लेके गई थी इसने। हाँ। हैं की? वो अल्ट्रासाउंड करवाना सै, पथरी पथरी बताई सै, और वो मन मारना अपेंडिक्स भी। हैं? है कोनी? हाँ। वो क्यों है? ए वा होया करै एक दर्द उसे का उठा। बेबे, एक आफत खत्म ना होती, इतना दूसरी शुरू हो जा है। हाँ, मेरा तो देखती है तो घर में माथा फूट गया। जड़ देखिए, बरन यो घर सै। कह के गई थी बेबे मैं, मखा वो खेत में जा रहे सैं और मैं डॉक्टर के लेके जाऊं सूं। लाग लपेट के कर ले, हाँ, सारा। ए, रहने दे बेबे। तो तू तो बेबे मेरे सिर पर बैठ जा, क्या ना लाग लपटा तू। तू बैठ जा, जा। जा हूँ। जा हूँ। हेमलता, तेरे बेबे पहले भी पी रहा सै, क्या तू इतनी तेज बोल लिया हाय, तेज भी सा इसी बहू होया कर बरना। कोई बात नहीं बेबे, मैं समझा दूंगी। ए बेबे, के समझा देगी? समझावा है ना, तो इब तो पहले समझा दे। और तू छोड़ सारी बातां ने। या के हो सै पंडस पंडस? और घणा सा तो बेबे मन्ने भी कोनी बेरा। फिर न्यू कही सै, ऑपरेशन तावड़ा ही बनाएगा इसका, ढील ना करियो। भाई, कितना के खर्चा होगा? खर्चा तो बेबे जीजी ना मेरे ते तो ना बताई, या तो फिर कोई सा बालक ने घाल के ना तो तू गू खाण गई थी, हैं? गई थी तो सारा काम तो पूछ का बस, तन्ने तो है ना बेबे हेमलता, गू खुआण पे तो तैयार रही जा सै। गू खाण गई थी के न्यू करण गई थी? हाय, बताए पीछे मेरे पसीना आ गया बेबे। बेबे, पसीना आ गया तो तन्ने बूझ के आणी चाहिए थी, इसका तो इलाज करवाना पड़ेगा। हैं? इन्नू तो मेरी बहू मर जाएगी, मेरा तो एक का है। एक क्यों सै, दो सै बहू, और सोच ना कर, वो सै ऑपरेशन हो जाएगा। हे राम, इसमें तो फिर छाया आ जाएगी। आ जा। आ जा। ओ दादा! दादा ना! ना दादा! ना दादा ना! ना! दादा ना! आजा दादा, आजा दादा, दादा, आजा दादा, जय दादा की, जय दादा की, जय दादा, मेरे दादा, ओ दादा, दादा, तू क्या दादा, मूत पी रहा है? दादा, तेरा तो जिंग रही सै या। ए राजा, जय हो। आशीर्वाद ले ले। जय हो। क्या हो रहा है तेरे? माता आ रही सै। ईब का इतना बात तेरी। जय हो। आशीर्वाद ले ले, माता आ रही सै। आजा बेटे, आजा। आशीर्वाद है। आजा बेटे। के कह मेरे ससुराल बेटे। देखिए, दादा आ रहा सै। फटकार सै यार। बाबा की फटकार, फेर पिया है मूत। बेटे, थारे में बाबा। भाई। इस घर में कुछ ना कुछ चल रहा है। देखिए ताऊ। अरे मेरे ससुराल रांड की मेला चाल रहा, तेरा दिमाग चाल रहा है। बजाओ सांवरिया, बजाओ। बजाओ, मान जाएगी के? बजाओ। अरे रुक, चुगान वाली के होण दे भाई। तू डट जा। मन को सुताओ, इसमें किमें आ रहा है। डट जा, नहीं बना दूंगा तेरी चौगान ने। ओ पीर जी, ओ पीर जी, तन्नै आणा पड़े। नू ना मान जाएगी। देखती है कोनी तेरे ससुराली। पानी ला दे, बोली। पानी ले। मैं ना हो रे डोंकर जी से। ताऊ, देखिए इसमें किमें किमें आ रहा है। अरे सन्ना के दबा दे 5 रुपए। फोड़ दी मेरे बाप ना करम, देख के गया है। घर का कर खाई, घर का कर दिया, भाड़ा ही इनका। अब फिर मैं कह दे कुछ ना करती। अरे, तू आड़े के कर रहा है? हैं? तेरे जी वास्ते ना रोऊं हूँ, पी आया दारू। क्यों? क्यों? जी ने क्यों रो सै तू? शांति तै बोल, के बात होगी? बात तो तेरे हो रही है, ठोके है दारू देश बना की, शर्म आवै तन्नै? अरे माणस दारू नहीं पिया तो ठेका फेल हो जा। आराम तै खड़ा हो जा, मेरे सर पर कूदेगा। सर पर कूदण तेरा स्टेडियम सै? स्टेडियम सै। हैं? दो आने ना कमाई देते ढंग तै, ना उनकी सुणनी पड़े मन्नै। किसकी सुणा है? किसकी सुणा है जी? माँ वो एक दे है। नहीं, कौन सा कैसे मन्नै बता। कौन सा कह, रहण दे। रहण दे। वो सत ने। गोली मार दूंगा। जो कौन सा किम कह दे हो तो। यार, बरबट्टी बरगी बहू मेरी, बता। चल तो ये बात क्या तेरे, मारेगा गोली। अरे छोड़ रखी तन्नै बरबट्टी बरगी, बना दी सुगा गली गड़ा। अरे पां टेकण की जरूरत कोनी, अधर चालूं सूं मैं। अरे जो कौन सा आड़ा है ना, नाम ले एक बार तू। ले रख्या नाम। क्यों बकवास कर रहा है? दिमाग खराब कर रखा तन्नै। क्यों? क्यों? तेरा दिमाग किसने खराब कर दिया? देख क्यूकर हलण लग रहा खड़्या खड़्या। तो के भीत की ढाल सीधा खड़ा रहूं, दीवार की ढाल? सीधा खड़्या रहूं। फोड़ दिए करम, लगा दिया बेवड़ा तल्ले। अरे करमां आळां नै मिले सै। बेवड़े? हाँ, सब नै कोनी मिले। तेरे नाम के ठेके खोल रखे हैं ये दुनिया में। तड़के लिकड़ जा है, हाँ। और सांझ नै पी के आ जा अपने। तू नीची बोल माड़ी सी, ऊंची ना बोले। ऊंचा तो तू बुलवावै सै। अरे आराम तै बोल्या करे माणसां के। आराम तै बोल्या करे। इज्जत हो सै। तू न्यू बता, कौन सो के कर सै? मैं अपने आप देख लूंगी। जा करो, पड़ जा भीतर जा। क्यों सर में दर्द कर रहा है मेरे? तो आप देख ले फिर, मन्नै क्यों कह सै? फिर क्यों आया तू? अड़ै बुलाया है मन्नै? मैं टोह के आया सूं घर नै। टोह के आया सूं। लुगाई कड़ गई? जाणै तू लुगाई नै। क्यों? क्यों? मेरी मानै है? तेरी के कोनी मानी बता? क्यों? मन्नै कितने दिन हो गए मुंह माथा फूकते, मखा कमा ले ढंग तै, अरे दारू नै छोड़ दे, सुण ली तन्नै मेरी? आदमी किम खा पिए नहीं गा ना तो मर जाएगा। मुँह मर जाएगा पी पी के। खांदा पींदा क्यूकर मरेगा? हाँ। हट जा के तै, चल। क्या करेगी? उरा आ, मेरी सुणे, बाहर आ। रे नैन कटोरे, काजल डोरे। गलियां में देखिए नाश हो रहा सै। मन्नै सरपंच बनाओ एक बार। आड़ै का टुकड़ी नहीं छुआ दूं मैं। बता, के बात हो रही है? ओहो, यो गली में घर किसने बनवा दिया भाई? हाँ? तुड़वाना पड़ेगा भाई, यो। इतनी लंबी दीवार अच्छी कोनी होती। तेरे रूप का जादू गोरी बन गया रे। कौन सा रे? हैं? तेरा बाबू सूं। हैं? तेरा बाबू सूं। बाबू? सही बता, कौन सा है? घर नै चाल। हैं? घर नै चाल। घर नै? बेटा, मन्नै कौन देता है? हाँ। तू क्यों पियो सै बेटा, अच्छी चीज कोन्या। कौन, मैं? हाँ। मैं कड़ै पीऊँ? कौन सा? बाबू? घर नै, मैं घर नै जा सूं। मन्नै घर कोन्या। किन्ने, किन्ने सै? बस मन्नै नू पा गिण राखे सैं। रोड पर तो पहली गली में अपना घर सै। अच्छा। चल। डंग गिण राखे सैं। तो मन एक काम कर। मैं उल्टी पड़ेगी, मन्नै दिखा। ना, उल्टी ना करे, पी। घणा रुपया गया। तू मन्नै ले चल बाबू घरे। ठीक। उल्टी ना करे। उल्टी ना करे। दो बाबू, काम का कौन? इतनी महंगी चीज पी भाई, मेरी खोपड़ी पाटै सै। चल। खोपड़ी पाटै। तो देखा बाबू, गया बाबू इतनी देर में। चल, देखां किन्नै जा बाबू, ये देखांगा। दिखे है, जमा ए शर्म नहीं आंदी। आवे है शर्म थोड़ी बहुत है। मैं तो ठीक सूं, तन्ने क्या हाल बना रखा है, भेज्या कित था और तू यो काम करके आया सै? सत्तू की भैंस ब्यागी, बाबा बहुत चढ़ाई थी, ले ली दो तीन एक पैग। हाँ, कदे भैंस का नाम का, कदे कुत्ती का नाम का, कदे गधी का नाम का, ये भी वाव सो के? थोड़ी ली थी भाई। थोड़ी सी ली थी। इब तू बालक कोनी रह रहा, समझे? बहू आ रही सै घर नै, के सोचेंगी वे? न्यू सै, न्यू सुणी सै भाई, आप ही नहीं पीवांगे, ठेका लगे बालक कुकर पड़ेंगे भाई। तन्ने ठेका ले रख्या उनका बालकां का? न्यू बता। और फिर पिया पाछै ना तंदुरुस्ती सी शरीर में आ जाए है। हाँ, आ जाए है, चाल्या जांदा कोन्या, सांसम सांस हो जाए। अरे मैं आया था तन्ने ढूंढने, तेरे गांव के मेले में। हाँ, ढूंढ्या है भाई। तो बैठ उरे सी। अरे बेशर्म, किमे शर्म आवे सै के थोड़ी बहुत? क्यों? तेरी कमाण की उम्र सै, तू इस मूत नै पिए हांडे जा। किमे शर्मा ले, देख लो घर कान्या। वो ताऊ उसका रतिराम होर का वो काटड़ा बिकवाया था। न्यू ले बोतल ले आया। ना थारा बाबू बेटा का, डट जा। एक घूंट मारूं था ना। एक घूंट मारूं था, फोड़ेगा चिलम नै। जमा ए शर्म खो रखी। बाबू तो भैंस बिकवांदा हांडे है, तू काटड़े बिकवांदा हांडे सै। कोई गोज में ल्यावे भी सै दो आने कमा के। तो उनने कह रखी थी, न्यू ले कोई काटड़ा हो तो ले आइए, मैं वो बोल रहा था, ले गया उसने। ले गया, बड़े अच्छे काम से, बहुत सुथरा लागे है ना। अरे गाल में नूने नूने टकरांदे चालो था मैं। किमे धन पशु कहीं का बिकवांदा, ठीक काम होंदा होगा। तो अपना कमाण पे ध्यान दे लो ना भाई, तड़के बालक भी होंगे, के खुआओगे रे उन्हें? अरे सब पड़ जाएंगे। हाँ, मालिक आप पाले देगा बिना ये करे। और भाई, वो फोन मिला था ना, लिया, तड़के भात में चालणा सै, पीसड़े दिए भाई जी ने। हाँ भाई, बेरा है ना किसा भात में जाओगे। अरे तन्ने तो ये समझाना और चाहिए। और मन्ने इसा ढंग लागे तू गैल बैठ के प्यांदा हो इसने। ना, नहीं, भाई, न्यू सै, दो दिन पहले तो मंगवाई थी थोड़ी सी इकट्ठी बस, ना मैं कोई काम। हाँ, या तो मेरे जचे थी। बालक ने सुधार्या करे, बिगाड़्या ना करे। वो मेरे लिए देख लेन दोनों, जे कोई सा भी हाथ लांदा हो तो। फिर भाई उनने भी दे दिया कर, मड़ी भड़क ना कोन्या उनका। वह ताऊ। हाँ? ना को आवे, चोरी चुपा सारा काम हो ठीक सै, मन्ने माड़ी सी ज्यादा ले ली। मैं इसी दिवाऊंगा तेरे ते, देख ले, समझ में ना होगी, यो तो मारे के ना मारे, मैं मारूंगा कान के नीचे। बकवास भी छेता है उरे। मर जाएगी तन्ने, जाके तू खा ले। इब उनकी बड़ाई करो जिद बताऊं मैं तो। बड़ाई करूं सूं मैं। पड़ जा सीधा होके। अर जा खा ले तू, कर इसके भी ले दे। ये सन खा लेगा। सन खा लेगा। अरे बेशक, डट जा मेरा सुसरा, पड़ जा ना, चल जांदा तो। उरे मंगवा दे तो। उरे मंगवा दे, हो गए लांबे। देख, जल मुर्दे पड़े सै। ये सुसरे लागे खराटे ठाण दोनों। भाई, ओ भाई नरसी, ये पाप खाट पर करूँ, ऊपर ना बनने दे भाई। अरे जी तो ऐसा करे है तेरे, लाछा मारूं, फिर करूं के? मजबूर सूं मैं भी। मैं भाई समझाता तो सुना तो सुना। अरे बस, बस, और ना घाल यार, इतनी बहुत, बस। उफ। हे राम रे। पूनम, बेटी बड़ी बखत तो उठ्या कर। देख, वारी उठा सै ना, सारा दिन काम दबदा ए कोनी। अबे तेरी माँ की सुभाव का तन्ने बेरा ए सै, वा किसी क सै, वा कंधी आनी बार कोन लगाओ फिर। माँ, कितने बखत तो उठ ल्यूं, यो तो नुए चाल लगा। नुए क्या तो चाल लगा लाडो? और सै कोई करवाणिया? क्या थे? शालू रही, वा रही, मंजू। मंजू सारी हाण तो बीमार रहवै है। अर रही शालू की बात, माँ बड़ाई में जा तो बड़ाई में, अर खेत में जा तो खेत में, माँ की पूछड़ के बंधी रह है। यो सारा दारमदार मेरे ऊपर चाल रहा सै। बेटी मानू सूं, वा बीमार रह सै, अर शालू खेत में चली जा सै। फिर एक बात और भी तो सै न, इतना घर न कर ले सै, खेत में कर आऊं सै। न्यू भी तो सै, बोल बतला के काम हो ज्या। बंधी बुआरी बरगी बेटी रीस ना होया करे। अर वा खिंडी खिंडी हांडेगी ना, ना तो बरकत होगी। माँ, तन्ने बेरा है, सवेरे जा अर सांझ नै आवे है, काम ना करते वे, उड़े टाइम पास कर कहाँ होवे। ये तो तू न्यू बता दे, चाहवे के सै, अर के हो गया? तेरे लिए मन की बता दे, मैं तो वो कर लूंगी बेटा। माँ, मेरे मन की तो या है, बाबू तो पहले ही पिया करता, अर रहा सै यो भी पीन लग गया, ये तो चाहवे नू है, अक ये बर्बाद हो जा, अर नूए पियो दोनों बाबू बेटा। तन्ने बेरा है, मन्ने कितना भड़काओ है। कौन? तेरे बेटे के बारे में। कौन भड़काओ सै? न्यू तो वा बता। बड्डी माँ। के कह सै? नुए कह है, यो काम ना करता, दारू पीवे सै, यो सै, वो सै, बता के के बताऊं मैं तने? अच्छा है। रही बात मेरी, सारा काम करूं और फिर भी नु कहेगी, संगर का बैठ गया सै। नहाना धोना भी बंद करेगी माँ मेरा। ना बेटे, नहाना धोना तो बंद क्यों करेगी? भगवान ने सुहाग भाग दे रख्या सै, यो तो टाइम पे होना ही चाहिए। तू ना बेरा माँ कौन सी दुनिया में खो रही है, एक आंख तक ना सवा तीन नाम। चलो, यही बात सै ना, तो मैं आराम तै बात करूंगी उसने। और तू बेटी नू शक ना होण दिए, अक सासू बुआ ने ना बात करी सै, ठीक सै? और वा छोटी कह ना कि बीमार। इसी के बीमारी पाक गई, जो एक भी काम ना करे वा। अच्छा, कोई ना, उसकी बीमारी चाहे हो या ठीक है, वा ना हो, उसका काम सै, चाहे वा फंड कर रही सै, एक बेटी बीमारी सै उसका, वो ऊपरले नै बेरा के उसने बेरा। चल तू कर ले काम, ले मैं भी थोड़ा सा काम पड़ा सै, ये लिकड़े तो लगा दिए और थोड़े से और सै, और कर लियो। ठीक सै माँ, हम तो नौकर लाग रहे हैं इनके, करे जा और गैल मन्ने राखे जा करवाण में। पूनम है, बेटी किसी बात करण लाग रही सै? अनिता, बहू कहो तो ठीक सै, घर न तो मेरी बहू पी ले, खेत में मैं सारा दिन म्हारा मोरसा नाची जा सासू बुआ का, और ये तो दोनों जां सैं सासू बहू, और ऐस करके आवां सैं, नाम हो जा सै न्यू, अक हम तो खेत में कमा के आई सां। बात तो किते न किते पूनम ठीक ए कहवै सै, फिर मेरे समझ में ना आ रही, मेरी अकल पर पत्थर पड़ रहे सैं। आज बात करके रहूंगी, आर की पार की करूंगी लड़ाई भी, कोनी बर्दाश्त होंदी। खसम मेरा हंडी जा गाला में, और बेटा सै यो बेवड़ा बना दिया। मेरी तो जिंदगी झंड हो जाएगी, जै बेटा में किमे हो गया तो। अनिता, सोच किमे, तो जीण जोगी ना रहेगी। सुना है के? हाँ। किमें हिम्मत है? देख आराम तै। हिम्मत तो कोनी, रहेगा तो। नू है, रोटियां के परहेज सैं तेरे। दूध में भे के बस खा लिया कर। खांदे पेट में दर्द उठे है, के करूं? तो स्याणी, गोली नू कोनी उठे, डॉक्टर ने या बात कही सै, लेणा बासी गोली कोनी लेणी। गोलियां तै के या पथरी लिकड़ जाएगी, के अपेंडिक्स का इलाज हो जाएगा? मैं बताऊं, मैं डॉक्टरनी तै बात करके ना आगा, बोली थोड़ा टाइम लगेगा, इलाज हो जाएगा उरे। मन्ने तो लागता नहीं इस डॉक्टर तै आराम होगा। न्यू बता, तै हिम्मत हार लेगी तो के आराम होगा? हिम्मत का आराम हिम्मत ही हो सै। कितनी हिम्मत करूँ, न्यू बता दे। खड़ी होण की मेरे मां संग रह रही नहीं, बैठण की मेरे मां संग नहीं, और 24 घंटे या खाट जमा कड़ नै खा करे। तो जिब्बे स्याणी, तन्नै कहूँ हूँ कि पेट में जागा ना तो तेरी हांडण की भी हिम्मत हो जाएगी, गोली दवाई लेने की भी हिम्मत हो जाएगी। बस मेरा तो दवाइयां तै मन भर रहा है, के खा ले, और के आज मैं उसनै कह के नै आऊँ ताऊ रामफल वाला छोरा नै, बकरी का दूध ल्याऊंगा तेरे खातर। उस तै के हो जाएगा? अरे निरोगा हो, बहुत बढ़िया दूध बतावै है। बेरा ना, दिन ब दिन मेरे तो जमा टूटदे जा हैं। और अड्डे पर सेब कोनी मिले, नहीं तो सेब लेके देऊँ और। ना, मेरा किमे खाण नै जी कोनी करता। एक काम कर ले, तू डॉक्टर बदल के देख ले ना। अरे, या तो बात करके नै आया हूँ मैं डॉक्टरनी नै। डॉक्टरनी न्यू बोली, किते ले जा जी, टाइम लगेगा, इलाज हो जाएगा। तो लगेगा स्याणा। ये बार बार डॉक्टर बदलाएंगे ना, वो किसी दवाई देगा, फिर दोबारा टेस्ट कराओ, उतने रुपये फिर लग जाएंगे। ये इस पर सारे टेस्ट हो रहे हैं अपने। ये ऑपरेशन कराण की कहवैं थे, ऑपरेशन तै मन्नै डर लागै। ऑपरेशन तो स्याणी, मौसम भी तो कोनी, चमासा का टाइम सै यो। तन्नै बेरा है टाक्यां टुक्यां में आजकल सौ सिस्टम हो, ऐसा हो जा। तन्नै रोटी खाई कि नहीं? अरे मैं तो खा लूँगा, मेरी भड़क छोड़ दे तू। तो और तेरी किसकी भड़क ल्यूँ, बता। तेरी हिम्मत सै, तेरी हिम्मत है, पाछै बूझ रही है मेरे पे। बूझण की तो हिम्मत है, के होया, बना ना सकते थे? तो मैं के बालक सूं? हाँ, टाइम पर रोटी खा लिए, सारी हाण मेरी सोच करे जा है। तो और 20-30 लुगाई है मेरे, एक लुगाई तो। 20-30 तक किसे के भी ना होंदी। तो फिर इसी बात करे, और तू होना चाहिए, मेरी सुन ले, दो रस खा ले से, घणे नहीं भावैं तो। ठीक है। दूध में भे कै और चाह ना पिया कर। चाह कित पीऊँ इतनी, और चाह तो मैं ऊँ भी ना पिया करदी। अरे वो तो मन्नै बेरा कोनी पींदी तू, फिर मैं तन्नै बताऊँ हूँ, कदे रस खाण बैठ जा चाह गेली। ना, ना, ज्यूकर तू कहोगा न्यू खा लूंगी। और तन्नै थारे घरां क्यां तै फोन करया था? के करूँ, जी हो उठ रहा है कती। तेरे भाई का फोन आया था आज। के कहता? न्यू बता, तकलीफ तेरे है, उन्नै क्यों टेंशन दे है? तेरे लिए माँ क्यों यहाँ संग ना रहंदी? सोच्या कर किमे। कोनी सोचण समझण की इतनी अक्कल मेरे में। बापी तो धोरे बैठे सां, फोन पर बहुत टेंशन हो जाए है। मेरा भी न्यू थी, मैं बात कर ले, बस जब उनकी आवाज सुनी तो मुझे काचा हो गया। मन्नै मसां डाटा तेरला भाई, बोला मैं तो आऊँ हूँ मेरी माँ नै लेके। आए तो के सहारा लाग जाएगा। तो या तू सोच ले, ना बताया कर न्यू के मैं सही सूं, बस खुश हो जाएंगे उसमें वे भी। ठीक सै, आगे न्यू कह दूंगी। और आगे के मैं न्यू सारी उम्र बीमार पड़ी रहूंगी? भगवान की दात है, डॉक्टरनी न्यू कह थी, 15-20 दिन में आराम लाग जाएगा। सच्चे लाग जाएगा? तो झूठ बोलूं? हाँ, मन्नै ले, मैं दूध कर ल्याऊं तेरे खातर गरम। हाँ, तू दूध गरम करके ल्याओगा, रहण दे। क्यों? इब ना है भूख मन्नै। मेरी सुण ले, मेरा आगे खा। तू ना धरकी ना, फिर बैठ जाएगी। कोनी भूख, भूख होगी। मैं ल्याऊं एक कटोरी दूध की। मान जो मेरी। अरे बेरा नी किसा आदमी है। लुगाई तो न्यू रोए जाए, म्हारा काम का कोनी। और मैं न्यू कहे जाऊँ, यू खाण दे, कदे किमे ल्याओगा, कदे किमे। बता, पेट है कुआ मेरा, ये तो रोटी खाई थी। पूनम। हाँ बेबे। एक काम करिए, मन्नै बाहरली खाट पे है ना, जितने भी मैले कपड़े थे ना, सारे धर दिए बेबे। मैं तो जाऊँ, रोटी भी काटणी है और वे धो दिए याद करके। क्यों धो दे बेबे? तेरे हाथां में मेहंदी लाग रही सै? मासी। सब किमे पूनम कर ले, थामे ना करियो किमे भी। तो वा ठीक ए ना होई सै इब ताईं। तो मौसी, ठीक कड़ै होई है, उसकी तबीयत ठीक कोन्या। बेबे, वा ठीक ना होवे, वा तो खाट में मरेगी। और हमने ठेका ना ठा रख्या, काम बांट के करया करो, इसका सिम ना रह्या। मौसी, न्यू क्यूकर बोलण लाग रहे हो? मैंने के बुरी बात कह दी? मन्नै तो न्यू कहा बेबे, मैं भरोटी नै जाऊं और तू कपड़े धो लिए, और रोज भी तो करे घर का काम है। और रही उसकी बात, मौसी, तेरी के किमे लागती ना वा, खाट में मरण की बात करण लाग रही। मैं मानी जाऊं, दोनों सासू बहू मेरे सिर पर नाची जाओ थामी, और कुहाई जाओ थारी, फिर तो ठीक सै। सासू आवे, वा ऑर्डर धर दिया, यो काम न्यू कर लिए, हम ओड़ै जावां सां, हम तो काम काम की रहेगी दोनों सासू बहू, या नहीं। ना ए मौसी, तेरे मन में तो घणा मैल है। मैं तो न्यू ही सोच्या करदी, मैं कहा मौसी घणी सूधी है, माँ फिर भी थोड़ी ही गुस्सा में आ जाए। आज तो तन्नै कसूता जहर उगल्या है, इसा तो कुछ बात तक कोनी थी, मेरी सासू तक पहुंच गए थम। अच्छा, इसके मन में मैल है। और सासू मेरे तै कह दे के मैं कोई बात नहीं। जीजी, बड्डी हो तमने, कम तै कम रोला सुलझाण आली बात करणी चाहिए। सुलझा रख्या रोला, जिबे तो काम कै लाग रही चुपचाप, जिबे तो बोलदी कोनी। आज ये तो मन्नै देख्या है, जिब मन्नै बेरा पाट्या सै, इसकी कहियोड़ी कोनी करनी मैं कुछ भी। कदे तो सोचो सासू इसा के कह दिया, काम की तो कही है, और वो भी हम के बैठी रहवांगी, बता। ये जाणू सूं किसा काम करो सो, रहण दे। सारा दिन ओड़ै नीम कै तळै बत्ते मार के आ जाओ सो, और लोगां खा के आओ जामण है। सारी बताओ पड़ोसण है। अच्छा, नोड़ा कुण करे है फिर? हाँ, ले जाओ मिनती, नळा करे वे, अर सारा दिन पियो चाह और सासू बहू बणा बणा के। रहण दे मौसी, इतने बड्डे बोल मत ना बोले। क्यों? सारा दिन खून पसीना एक करूं खेत में। अच्छा, खून पसीना तै करण आली लागे, रहण दे नै, क्यों बात है फूफड़ी सी फोड़े सै? ठीक सै, ना करना ना सासू बहुआं नै काम तो मत करो, कम तै कम ओछे ना बोलो। सासू उसका ढूंगा। छोड़ दे बेबे, मैं तो चलूंगी। के बात सै, फालतू नहीं, मेरी बहू नै कहने की कोई जरूरत कोनी, सुखा दी थमने या। सासू बहू तो आम दाना सी होंदी। वो कह रहा है, मेरी बहू, मेरी बहू, के हम किमे ना लागते? आज अनोखा रिश्ता बण्या के थारा? हाँ, अनोखा ए बण्या बेबे। बुढ़ापा में या ए रोटी देगी, थम ना द्यो। थम तो मारोगे ठेरे म्हारे, अर गुड़ते हांडांगे हमी। हम ठेरे मारां तो पहले ही मार ले यार मौसी। बेरा सै, चाचा तेरा दारू पीवे सै, उसनै थम थापो ए कोनी। अरे खाया वो बेटा भी लगा दिया, तेरी माँ के करतूतां नै लगाया सै, वा ए सिखाई जा सारा दिन। बस कर मौसी, आगी बात समझ में, इसी बात बोलै ना के संभाली ना जा। चलो, मेरे तो भी समझ में आगी, अपणा कुणबा नै समेट तो लूंगी, बिखरदा तो कोनी हांडेगा। मन्नै तो दिख गया मौसी, मैं खामखा बहस करण लाग रही हूँ, तू तो अपणा पराया करके बैठी सै आड़ै, अपणे समझती कोना जब बोलण लाग रही है। ए, क्यों बहस करे फिर? काम पे ध्यान दे ले नै बावली, बहस करे इतना, यो काम समेटा है रे। कर लूंगी काम, इतना करण लाग रहे और कर लेंगे, टूटेंगे ना म्हारे काम में। टूटे रहे, दिखे तेरे तो, ठीक सै। क्यां तै टूट रहे, करती ना। ए माँ, चाल तू, क्यों माथा मारे? ले, गचर गचर दूध पियो, अब रोटी मैं काट काट ले आऊं। ओहो, बेरा सै, गंडासा में तो मैं काढूं हूँ, लंगार नै मैं पूजूं। बे टाल कर दे, इतना हिसाब किताब काम का रखो तो, मन्नै तो कदे नहीं देखा था नू। माथा ना मारे, देख ले, ठीक सै ना, बहू है तो बहू ए बण के रहो, फिर भी मैं तेरी सासू ए सूं। सासू के मानते हो तो आज ये बात होवे ना। आज कै दिन है? ये सवेरे वाली खाली पेट वाली ली थी तने? ली थी। तू टेम तै गोली कोन लेती ना, आराम में हो जा। ए, ली थी। ले या ले, खड़ी हो ले। कर आई हूँ बेबे उड़े का तो मैं सारा संगवा। तू नू बता दे माँ मन्नै, तू के कर आई, तू जा कड़ै रही थी, हैं? हाय, तो राम बरस गया अर ठाणा में इतना भूंडा गैगल माच रहा था और उनका खोरा मंगा रखा था राजहर का। हाँ। वो खोरा ठा कै नै दो चार तसले उसका गेर आई बेबे, तो ठाण का तीज मान्यो सही होगी। उड़ै तो राम बरस गया, आड़ै अपणा घर में जो डूबा रही, इसका के करेगी? क्यों डूबा? क्यों है इतना? इसका कुछ ना होया, हो गया तो मौसी कै अर उसकी बहू कै। क्यों, के हो गया है उसका? बिजली पड़गी। फालतू ना बोलै, बात बता के होया है? मैं फालतू बोलूं माँ, फालतू? डट जा, मत हजमा पाटै ना। उसका छोरा तन्नै बिगाड़ दिया, उसका धणी तन्नै बिगाड़ दिया। मैं चाचा दोनों दारू कै ला दी, शर्म ना आई माँ तन्नै? मन्नै के बिगाड़ दिया? अपणे आप पीवां, वण मैं के पीसे दूं उन्हें? या बात मन्नै ना बतावै, या अपणी वा भाण बणाई हांडै ना, उसनै देवराणी नै बताइए। इतनी सुणाई आज मेरे तई। क्यों ये? मेरी बहू पै काम करवाओ हो, नू हो, एक की तो बीमारी ठीक कोनी होती, तू खेत में भाज जा है। अर बेरा के बोली है? ला खेत में जाकर करो के हो सासू बहू, वो दिहाड़ी ला रखे काम तो बोले वह कर, दोनों उड़ै बैठे हैं, चाय पीवे हैं, खा के बेरी आवे हैं। ये हम तो तड़के तै सांझ कर आवां, हम 1 मिनट का जोटा को लानते ना, हैं? बहुत किमे बोली भाई माँ, बहुत किमे। मैं तो सच्ची बताऊं ना, रोणा आ गया था मन्नै, फिर मैं एक दो तो मन्नै भी सुणा दी। बावली है तू तै। अपणे तै बड्डी ना बोल्या। हाय माँ बड्डी, मैं नू कहने सीधी नू कह बोला, तेरी सासू ने तो मेरा घर खराब कर दिया। बेबे, मन्नै इसा कुछ ना कर रख्या। मैं कुकर मानू भाई माँ या चीज, हैं? मेरी मौसी नै तो इब न्यू ए लाग्गै है ना, जणू नाश तन्नै ही कर दिया सारा। तो मन्नै तो इसा कुछ भी ना सोच्या उसके अगली से दिनों का बुढ़ापा मेरी बहू काम आओगी, हम तो आज तै पहले नू ही ना मान्या करते। इतना जहर भरया उसके दिमाग में। ये तू बता शालू, मैं के गलत कहूँ बेबे? कोई काम ना होता तो मैं तमने भी धमका दूँ और उसकी बहू ने भी धमकाऊँ हूँ। माँ। मन्नू तो सह नहीं, अक अपणिया की गंफी मारूँ हूँ और उसने धुतकारूँ हूँ। बात या है कोनी, जै जब उसकी सासू भरा तो बहू ने तू धमका चाहे ना धमका, नू बता दे नै। अर एक बात बता, तू तो हमने नू कहा करती, बेटी मन्ने कुणबा जोड़ कर राख्या है, तमने भी नू ही राखणे हैं। ये जेठ जेठानी है को समझो न, सगे नू ही राखणे रह लिए। अगले तो खुद नू है कि हम इकट्ठे हैं तो उनका नाश हो रहा है। बेबे, के बताऊं इब? देख, मन्ने तो किमे गलत सोची कोन्या। अर इब उनके दिमाग में इसी भसड़ चाल रही है, तो मैं करूं के? हाँ। ना तो मन्ने तो अपनी आई में कोई कसर कोन छोड़ी। तो माँ मन में कितना जहर बड़्या होगा, मुंह पै तो आज फूटी है वा। सासू ने, बहुआ ने, जो कोई सी ने भी खेत में ले जाती हूँ, सासू ने, बहुआ ने, जो कोई सी ने भी घेर में ले जाती हूँ, मगर ये न्यू ना सोचेंगी अक म्हारे धोरै बाहर का काम करवावै है और आप घरां पड़ी रहे। ये बात सै। देख लिया। बारी तो हम काढां सां, बैठी है तीनों की तीनों। भांडे मेरी बहू ने मांजे। मौसी, छोड़ दे, गोली देण लगी थी मैं इसने बीच में, भीतर की तो काढ के लाई थी। गोली दे, तेरी सासू ने दे बड़ा के चुल मेरे खिलाफ है। ना। जानू तने किसी की तू। तो एक बात बताई मन्ने तो। हाँ। तू मन्ने एक बात बता। एक कोनी, चार बता दूंगी, पूछ ले। ए, मैं घेर में तै आई हूँ, वो ठाणी से भूंडा गैगल हो रहा था। फिर मैं लोट के आई हूँ उसमें। डांगर मेरे बस के सै। तो फिर सारा दिन करके आवां सां सुबह तू तो न्यू कह ना, काम किम्मे ना करते, वरना आई हूँ, बैठी हूँ, पाणी भी ना पी लिया मन्ने। ए मन्ने बेरा सै, रहण दे, तन्ने डोंडरे आवां बेबे, तन्ने तो आंसू बहाणे आवां, आंसू मेरे सै कोनी। चाहे मैं तो रो ल्यूं जित भी, न्यू आवां खप्पर भरणे मेरे तो लिकड़ के, तेरे तो जिते नदी बहण लाग। मौसी, नू ना बोलो इन तै, इनकी आसंग खराब हो जाएगी। हाँ बेबे, थारी तो बहू की भी हो जाए, तेरी सासू की भी हो जाए सै, और तेरी और से बस तेरी भी हो जाएगी, फिर मार बोलती है तो। ए मौसी, म्हारे तो इतना पेट पाप कोन्या। हाँ, रहण दे, भीतर की काली तो, हाँ, आई पाया पाली, इसी तो काम करवाया कर गेल लाग के, सुती रह सारे दिन। ए बीमार है या, इस ते डॉक्टर, अब तू ना तन्ने तो बेरा ही नहीं, तू दिखा के ले आई थी। हाँ, मन्ने बेरा सै। आए नीता, इतना जहर है। आए मन्ने तो कदे ना दिखाया तेरे प्रति इतना। हाँ, न्यू तो तन्ने मेरे भी घणे झंडे बांध रखे बेबे, रोके ना दिखाओ, मैं ना पिंगलूं और ना मैं पिंगलण आली। ईब करे है तू ऊपरले सिरे की बात, समझ गई? मन्ने घर बांधण में कोई कसर कोन छोड़ी, और तू लागी वो उत्पात मचाण। अच्छा, मैं घर ने खोलूं सूं, और बेबे ने तो गांठ मार मार के पूरा घर जुड़ रख्या, जिते तो जुड़ रख्या, जिते तो नाश हो रहा यो। ना फिर तू चाहवै के है, तू चाहवै के है? के बात है? तेरे मन में जो रड़क सै तू वा काढ दे ना। मेरे मन में या रड़क सै। बुहारी ने भी ना बगाया करते, लक्ष्मी हो है। कर लूंगी, न्यारी होंगी जिते। सिर में के चुस करना, हाँ, न्यारी होंगी, पक्का होंगी, मेरे बहू बेटा लेके। अच्छा। हाँ, कोनी काले हड्ड करे जा बेबे, सूख गया हम तो सासू बहू। न्यारी होके के काढेगी? हैं? जो लोगां ने काढ रख्या वो हम काढ लेंगे। एक बात बता। हम कमावांगे अपना। अच्छा? आड़ै नाटां तन्ने धन कमाण नै, आड़ै कमा ले तू। ना बेबे, बूढ़ी होगी मैं तो, टेम तै पहले आई। तन्ने बना दी बूढ़ी, समझ गई? लाग्या तो कर दी तू, तो भी दिखण लागी जवान। अरे मेरे बरगी की तन्ने सुखा दी गुलाब फूल। न्यू के ठीक है। गिटे ही भाई। ठीक है, जिसने करया कराया मिल जा ना, वो दूसरे पर इल्जाम। हाँ। करया कराया? तो तेरा खसम के कमावै है, तेरा छोरा के कमावै है? हाँ, ये तो बात थी, आगी ना असली। तन्ने तो प्याला सिखाया सै। हम बैठ के पीऊं उनके गेल्या। हाँ। हैं? पीवै सै। हम मैं पीऊं, मैं बोतल लिया के दूं ना। रहण दे ना। हाँ। हाँ। मन्ने फूक रख्या, मेरा खसम पीता ना, मैं पीती ना। तो तेरा बेटा पीवै ना, तेरा खसम पीवै। यो बेटा भी मेरा पीवै और खसम भी मेरा पीवै। ये तेरे करम है, मेरे ऊपर क्यां तै जोर दे रही है तू? बना रखे करम है, तेरी झोली पाट रही थी, जित घलवा के ल्याई जिते। अब घाल दे झोली में, ब्याह के ले जाऊंगी, दे मिल गई सीळक। तो इनने थोड़ी बेर तो पीवेंगे पाछे। क्यों, मन्ने क्या कर दिया मौसी? मेरे पे चालण लाग रही, और मेरा तो माँ माँ कहते मुंह ना सुक्या करता, और तन्ने तो कर दी मौसी आली। बेरा पाट गया बेटी, ठीक रहा, मेरे तो समझ में आगी टेम ते। जीजी, बतेरी होगी जिठानी दुरानी वाली कहानी भी। कोई जरूरत ना मेरी सासू तै नू बोलण की। ए, पहले बता दूं, बतेरी होगी। ना फिर क्या कर देगी? तू बोल के ना, अर इन बरगी ना होवे। तन्ने बोलण की कोई जरूरत कुछ भी बोल रहे हैं सासू। हाँ, तो कोई बात ना, जितनी जुबान है उतनी ही तो बोल लेंगी। अगली सासू सिखावै है। अक्सर बोली सूं, अक्सर है, बिना ना बोली। ले लो बेटा, रख जाओ। कोई बात ना। के है? तू नहीं, बाण बाण सौ लड़ांगे हम तो। तै बीच में कौनसी मुफ्ती बोला है? वो बोला रे। इन्हें मैंने कह दी ना चुप है। हाँ, तो या भी चुप हो जा। चुप है। ए, तू मेरी तू भी चुप हो जा। तू मेरी गेला के लड़ेगी? तो न्यारा होना है ना। होना बेबे। राजी राजी हो जा, कह दे अपने खसम ना, हो जाएगा न्यारा। मेरा खसम तो बका रख्या सै। ले। मूछां आला ने कोनी होण देता सीरी। तो मूछां आला मार दूं ने, उसका सिर फोड़ दे। मैं तो उसके स्यामी बोल पड़ूंगी। हाँ, बोल ले। बोलण तो लागे गई। जिसकी उतर जा लोई। हाँ, उसका कौन करेगा कोई? हाँ। बस। तो बोल। बोल की चरवो। ये बेटी घर का नाश होगा। चरवो। ठीक है, मेरी बात में है, काट ले। ए मौसी, तू समझ जा। क्या खातर समझ जाऊं? रहण दे। अच्छी बात कर। तू भीतर चली जा, मैं भीतर भेज दे माँ। जा, भीतर जाके लोट जा। हाँ, भीतर सुवा दे ना पर्दे में। सुवा देंगे। लग जा कदे। सुवा देंगे। जा, जा, लेकर जा इसे। मेरा है, दवाई ले जा। दवाइयाँ पिपड़ा ले जा और राम राम बोल। खा ले ये, इतने ये तो किसे ने भी खानी पड़ जा मौसी, इसका क्या तमाशा? ना, ना, हम ना खावां, हम खावांगे रोटी। तेरा जी करा ना, तू वो खा लिए, और मेरे तो बहस करने की जरूरत नहीं। माँ, चल ना भीतर। सो जा तू भी अपने। हाँ, सो जा, कोई ना। अरे, बारी धर दे ठाके। आ जाण दे आज। जा चलो। बुला ले तेरे खसम ने, बटवाऊंगी। बुला लूंगी, बुला लूंगी। लेकिन वो आड़े आवेगा वो। वो कितना बाहर कोने ये शर्म कर ली, तड़का ना कह दिए। अब उसका मुंह उघाड़ा से में खड़ी होगी। ना, ना। इतना ढकू मुंह। मैं तन्ने कहूँ, तेरे बरगी बेशरम नहीं। हाँ, मैं तो बेशरम हूँ। क्यों कर के बोलते? हाँ, तो? मैं क्या क्या करा के लगा ली? सोमवीर। हाँ, माँ। बहुत हो ली है बेटा, इब कान खोल के बात सुन ले। जो मैं कहूँ ना, वो दिमाग में बिठा लिए बात ने। बता। तेरी माँ का कह्या नहीं करेगा, चाहे मैं किम्मे भी कही जाऊँ। और सुन के तन्ने भी के कहण लाग रही हूँ। ठीक सै माँ। कह दिए, सिर में दर्द हो रहा सै ले। और जै तन्ने उनका कहना मान लिया, तो मेरा मरया मुंह देखेगा ले। हाय माँ, आज तेरे समझ में आ गई? मेरे तो समझ में बेटा पहली आ रही थी, और कि मैं न्यू सोचा करती, कोई बात ना, भाण सै, भाण सै, मन्ने न्यू नहीं बेरा था, या भाण कोनी, या तले तले जड़ काटा सै मेरी। पहली कोनी आ रही थी, मैं किम करया करता, ना नाट्या करता, जिद मन्ने तो भड़काया करती, न्यू ना बोलो, तेरी माँ सै बोलो बड्डी। तो के करूं, के कुआं में पड़ूं, अक झेरा में लिकड़ूं, न्यू तो बता दे, तड़का लोग के कहवें रे, अक बड्डी भाण ले दी झोली पसार के, और आज वा भाण इसका कह्या ना मानती, या कहवें कोनी कहवें रे। माँ, यो कमा ले तो ढंग तै, मन्ने क्यां नै सुणनी पड़े उनकी। ठीक सै, यो मूत पीणा छोड़ दे। यो तीसरा पासरा ना मारया कर बीच में, ठीक सै? देख ले माँ। ठीक सै, जितन कह दी है ना, एक बार यो कोन्या पीवै इब आगे। मेरा जामेड़ा सै, कोई न्यूए कोनी सै यो। संस्कार तो मेरे बोलेंगे, उसके के सै, वा तो न्यूए भोंकै थी। दूध तो मन्ने प्या रख्या सै ना। अर उनके कह कह की, कह कह की उनकी, या देख, आई जिद किसी थी। मन्ने बेरा सै। सांकली सी बणा दी। सारी कह दी मन्ने, सारी, सारी रो आई आज, सारी छठी तिक्की फाक आई। बोली ए कोनी, रोण लाग्गी। मैं रोई कैसे बे, डट ज्या, हम न्यारे हो जाएं, रोवै तो जिब की। एक तो खाट में पड़ी सै, अर एक वा सै थाणेदारणी। मैं तो पिया ए दर्द में करया करदा। बेटा बस इब ना पिए ले इस दर्द में पिया करता तो, ठीक सै। अर तेरे ते भी कह दी सै, अपणा घर ना काम करेगी अर फालतू कोई काम नहीं, अपणा अपणा करे अर सो जी सारे दिन, मन्ने वा बर्दाश्त हो जाएगी। एक बात बता माँ। हाँ। तू उसकी मान्या करदी मेरी माँ की। हाँ। वा बड्डी थी। या बड्डी कोनी। वा इसने ऑर्डर दे सै ना जी माँ, उरे दर्द हो सै। सच्ची कहे बेटा, मन्ने आज बेरा पाट्या है, तू दारू इस दर्द में पिया करता। ना तो मेरा बेटा तो हाथ भी कोनी लगावे इसी चीज का। बेटी, तेरे ती बता दी सै, कोई जरूरत नहीं सै दबण की, खैंच के ले ले, न्यू कह कोनी करूँ काम। बड्डी सै तू और वो छोटी सै, के समझे तू उन कुतिया ने? ठीक सै ना बेटा, तेरे ती भी कह दी है ले बात। माँ को सौ बर चलूं आली चाल जाएगी। ना, कोनी चाला भाई उस आली भी। चलो बे, भाई बड्डी सै। ना, ना। मन्ने जा सालू ना आज तक इसने काम की कह दी, अरे ना, बर्दाश्त नहीं होगी। ना माँ की चाल अर भाई, ना सालू की चाल, कोसी की कोन चाल ले। बस मेरे तो हनी तोड़ अर फोड़ आ रही सै। देखी जाए किम बणाएगा। फोड़ आ रही सै ना तो कुआ की मेरे ताऊ कन। हाँ। आदमी को मारे जो भांडा सै ना। ठीक सै, माफ कर दूंगी। आमीन जो सै ना। कर ले काम। हाँ, इब के कहा था तू? भांडे के सै? तेरे नानी ने जान के दे रखे सै, मैं आई जिब। वे ले मिल जाएंगे, वे बतेरे उनका ठेकरा बणा रखा है उनने। आप आए तो धर दिए संदूक में, मेरे लिए भांडे बरतै थी सारे दिन के। अच्छा। किम जमीन जायदाद सै उसमें तो किम आधा देगा खेत में ते। ठीक सै, ठीक सै। इब मैं करूँ काम। अरे तेरे ताऊ का हो रहा है टेम आण नै। फिर करांगे बात, हाँ। ठीक सै। काम कर ले, एक काम कर ना। अरे के करूँ बता। एक 100 रुपये दे दे ना। क्यों भाई, 100 का के लिया होगा? काल का जुकाम हो रहा सै। बावली बात हम की मैं ना धरया, ठीक सै? वो जुकाम मन्ने बेरा सै, उसमें काली चाह में नींबू निचोड़ के दे दूँ, मेरे बेटा का जुकाम ठीक हो जाएगा। एक काली चाह तो की माँ। फालतू बात ना करे, लोगां ने तमाशे ना सुणावे। इब के बात हुई थी, उस बात पर हो। तो उसे पर सूं। मेरे धोरे कोनी धेला, पीसे बतवा मंडली मारी बैठी सै, कड़े तो नोट आऊं थे मेरे पे। माँ, 100-50 रुपया तो पाए जाऊंगा, ज्यादा तकलीफ हो जाएगी, ज्यादा पैसा लागेगा तड़के। फालतू नहीं, एक बार बता दी सै, काम पे काम राख लिया। फालतू चौधर के फार्म मत भरा मेरा आगे, मैं वो पहले छोरा तंग आ रही हूँ, अरे देख लिए। तो मैं ज्यादा तंग, एक आज दे दे। बताऊंगे तने, आज दे दूंगी ना काट के रुपये, तो रोज रुपये मांगेगा फिर तू। करा मुंह ना लिपटन जा, चल, काम कर ले। फिर न्यू बीमार हांडी जा मैं। हांडी जा। माँ, सुणे। इसी के 8 लाख की रुपये की दे। आठ के यार, अपणो सोमबीर कोन्या के भतीजा। मैं सारी हाण आला बादाम रहे सै, घूंट मारे राखे सै, किते धंधा सिर ला देंगे, तो इस तो पेंडा छूट जाएगा भाई, इसकी दुकान करवाने की मन में थी। पैसे पड़ गए कम, जिद कही थी तेरे तक पहुंची है कि वो तो ठीक सै, फिर बाकी न्यू सै, पीणिए का भरोसा तो कोनी, ध्यान करना पड़ेगा तन्ने। ना, ना, वो तो मैं कर लूंगा, बाकी भरोसा हमने छोरे पे। बेरा बात ना करे, आ बैठे पाछे। ये पीणिया में रहे सै वो, ध्यान करिए। काका, एक बात बताऊं तमने, ये तो ठाली रहे है, पीवेगा, जिद करेगा, अर जिद हेला सर लाग जाएगा ने, तो उसने थोड़ी चिंता हो जाएगी, अक रपिये ठा रखे सै, कड़ ते करेगा, के मेरा प्रतिबंध लाग गया इस पे? लग के जा नहीं, ध्यान करना पड़ेगा, सामान में के आवै के बिके सै ना। पीणिया तन बेरा करके ने एक पासे बैठ जाएगा और पाछे न्यू कहेगा यार, यो तो कर्जा हो गया बेकाम का। भाई, बेरा सै इस बात का, फिर करां के? नुए सोचा आग दिखाए, बड़ा चिर हो जाएगा, सुरा सुधर जाएगा कि मैं यार फिर अशोक सै, मैं सूं, संभालते रहांगे माँ बीच के। एक बार थोड़ा सामान हिसाब से कर ल्यो। ये लाख रुपये कही थी तने मैं, बैंक में वो एटीएम खराब हो रहा था, फिर मुझे लाइन में लागना पड़ेगा। हाँ। तो मैं भी कहूँ, जिद मोहल्ले तो आवा, फिर लो भाई। ऊपर दीपाले शोरूम पे करे की, मतलब सामान की सारे की। उठ ठा लिए, जचवा दी दुकान में। दुकान क्या ही करो, परचून की और क्या ही? हाँ, परचून की है। ठीक। बैठा रहेगा उसके सारे। संभाल दर ये तै भी। परचून की दुकान में है, कदे कोई टाबर आया, कदे कोई स्याणा आया, ठीक न्यू लाग्या रहेगा, ठीक सवेरे जागा, सांझी आवेगा, कड़े पीण में ना फुर्सत लागेगी, हर में लगा के करना पी रहा है। और फिर भाई पैसे दिखण लाग जाएंगे ना, उसका भी लोभ सा हो जाएगा माड़ा सा, हाँ भाई कमाणी भी सै। पीणी की जब पीणी छुटाणी हो तो वो खुद छोड़ देगा। क्यों पीणिया का साथ छोड़ देगा ना? न्यू कहा करें, बुराई में पड़ जान तो बुराई करणिया का साथ छोड़ दे, बुराई अपना आप छूट जाएगी। जब उनका मैं पड़्या रहेगा ना, तो वह छूटा ही कोई। न्यू करके तो हम दुकान करावां हां, एकला बैठा रहेगा उठे। इब दुकान की परचूनी पर न्यू सै भाई, कदे लुगाई आगी, कदे कोई बूढ़ा आ गया, कदे कोई आ गया, उसके न्यू भी भय रह जागा, कदे कोई सा लिकड़ ना आवे, ना उन्हें बैठने देगा। और कोई यार बेली सै ना, उन्हें हाथ जोड़ लिए, भैया, म्हारा का पंडा छोड़ दियो, तामी एक पासे थारे पी लिया करो, पीओ। ना उन्हें दबड़काऊंगा, जिद मान लेंगे, न्यू थोड़ा पंडा छूटे सै। और भाई, एक काम और करिए, अशोक, गैल की गैल पैसे तो मन्ने दे राखे हैं, रजिस्ट्री और करा ले। ना, वो कह दियो तो मन्ने ठीक सै, बोला सोमवार नै चलांगे भाई, अंतकाल भी सत्य करवा देंगे। हाँ, गैल की गैल निपटा के इसने और बैठा उसने दुकान पर। अरे काका, ये तो ना काम राम की बात सै, तेरे खातर जिब ना करांगे ना, फिर मेरे बाबू नै कहेंगे, अर तन्ने तेरी औलाद खातर सब यूं कर लिया, और वो गल लिए छोड़ दिए। ना, ना, ठीक सै, बढ़िया है यो तो, ले किमे धंधे सिर लाग जाने। ये भाई की तो ओट लिया भाई, चल बड़ा बूढ़ा है, कोई बात कोनी, ले ली कदे कदाऊ। ये भी इसकी तो उम्र के होई सै छोरे की है। यो ही पहले इन सौद्यां में पड़ रहा सै, तो के पैर पड़न की वो सै भाई, और गाम दे, उलाहने दे मेरे तो सारे। मैं तन्ने कहेंगे सारे। फिर ये तो इसने देख देख के लगा, आपके बाप ने देख के लग गया है यो, ये न्यू थोड़ी लग गया, यो पी के आया करता, तो इससे हमने लिए अच्छी चीज होगी कोई। भाई, पीणिया ने देख लियो, गाम में न्यू कहे, खराब माटी हो रही सबकी। अरे, सारी ढाल समझा लिया मन्ने, हार के यो फैसला लिया है। ना, ठीक हो गया यो। चलो, ठीक सै तो फिर है। हाँ, ठीक है भाई सतीश। ठीक है। तावला कर दें तेरा। वो भाई सामान ठा लिए और उसने सोमबीर ने गैल ले जाइए। ले जाओ बाबू, फिर उसने न्यू ना कहिए ना, अगर लिए रखे ना, कभी सतीश कर लिए थे। ना, वो तो मैं कर लूँगा, किमे बात कोना, कोना कहवांगे उससे। उन्हें दुकान पर बैठा कर भाई, आंदा जांदा तू भी संभालता रहिए, मैं भी संभालूंगा। दिखाया छूटे जात पंडा, बीमारी तो कुकरे। बेरा है, मन्ने जिसा टेम लगा है, बाकी रखांगे, 100 महीने 6 महीने इसको सच्ची रखांगे। ले मैं तेरे खातर चाय बनवा दूँ थोड़ी। हाँ, बनवा थोड़ी। और चले जियो भाई, सामान लेने, चाय पी कर आए। ठीक। सर पट्या जा है। प्रण कर ले इन बाबे जी पिंड्यां ने। उतरा कोनी कितना नशा, ये कुड़तले ने ढंग तै कर लिया कर सारियां ने। गर्मी लाग गई, चाटी हिलाएगी। काट दे मेरे ससुरा ने, आग लगा दे इसका है। सुने, खुले भी सै, आँख कोन खुलदी, अक मिच गी जमा ए। के कहा बा? पीसे दे मन्ने किमे, बहू खातर सूट लेणे हैं, सूट ना रहे एक भी, घर नै उसने घाल दे कोनी, अर आड़े सिमावै कोनी, तो के उघाड़ी हांडेगी? पे घर नै घाल दे, 5-10 दिन हांडे। और क्यों मांगण जाएगी घर नै? काम तो थारा करे, सीरी की ढाले। अरे फिर जा, बस 5-6 दिन में के हो ये फालतू बात ना करे, कोनी काम चाले। ओ, पीसे दे दे ले। पाँच, कम तै कम छह सूट तो लेणे ही लेणे। मेरे पै पैसे नहीं है बेरा। तो कित गए तेरे पैसे? नरसिंह पर लेके दे दूंगा, कान ना खावे, ठीक है? अरे नरसिंह पर लेके दे दूंगा, कान ना खावे। या औकात रहेगी बस, लोगां का हाथ फैलांदा रह गया के? बालक नरसिंह के सैं अक तेरे सैं, न्यू तो बता दे मन्ने, तन्ने जाम रखे उसने। अरे बावली, भाई सै। हाँ, भाई है जिबे तो, तेरी कोई पूछ कोनी, तै इस घर का सीर ही सै, और सीर ए रह जाएगा। सुन ले बस अगली बात भी, पैसे सारे तेरे धोरै होणे चाहिए, और ना देख लिए फिर हांडी ढकणा में चून कर ली, घर घर। कित जागी फिर? लटक जाऊंगी फांसी, 1 मिनट लगाऊंगी, तळै पैरे मरदा रह जिए फिर। क्यों लटक जाएगी इसी? दाऊ लटक जाऊंगी। तेरा नशा तो 24 घंटे उतरा कोनी। तेरी लुगाई इस घर की नौकरानी सै। बेटा, बेटा तेरा बेवड़ा बना दिया तन्ने। सासू बहू हांडी जावां, हम उनके चोले छुणती। वह हो रही है पटरानी। तो ये धान आड़े तो खाण के भी चोर है, पीण के भी चोर है, नहाण के भी चोर है, सोण के भी चोर। अरे धान धून लाग गए सैं, दिवाली। आग लगाना तू धानां कै आया तो धान फिर ओड़ सोड़ कर देंगे फिर। कोनी चाहिए ना मन्ने ओड़ सोड़, मन्ने तो इबे चाहिए। और पैसे ल्या बस। तो नरसिंह बोल। कोनी मांगणे उस पे, हम भिखारी कोनी। तो समझ गया? लेके दे दूंगा तन्ने, शर्म आवे। हाँ, तू उस मांडा से न्यू हाथ फैला दी उसका आगे, अक दे दे मन्ने पैसे चाहिए सैं ना। मारा डाढी में हाथ ही बे, ये हाथ मारने का रह गया तू। न्यू तो तेरी औलाद, न्यू तो बाकी ना रह रही मेरे। तेरा आग लाग रही मेरे, बहू ने बताई जिद की, समझ गया? ये बता दी बहू ने? सारी बता दी। खेत में काम ना करके आया हूँ मैं, उड़े बैठ के आऊँ पड़ोसियां गेल्यां बत्ते मार के आऊँ नी, नन्ने चुटक मुटक, चुटक मुटक, उसकी चुगली, उसकी चुटकी, उसकी न्यू करके आवां सैं चुगले चाटे। ना बताऊँ तो हमने बेरा है कोनी। तो जिसा बणा मैं भी खेत में करूँ सूं, सारा घर में आओ। के का सै? न्यू का सै तेरा खसम तो गाळां में पी पी के लोटे सै, इतनी काट कर याद सुनी कोनी गई। जब लुगाई जाम हो तो छाती पाट जाए उसकी, या तो मैं सूं, भुगत रही हूँ। हाँ, अर एक सी हो जो टक्कर मार के मर जा भीत कै। तो कोनी पीऊंगा, बस ठीक। तेरे बरगा पल्ला पड़ गया, जिब सुणनी पड़ रही है मन्ने। तो कोनी पीऊंगा आगे तो, बस ठीक सै। न्यू कह तै काम ना चले। एक बात बताऊं, न्यारा हो जा, घर बसाणा सै तो, अर ना यो घर सै ना खिलखिलौती आणी हांडेगी, अर तू देखदा रह जाइए। हाँ। फिर बात करूंगा नरसिंह तै, देखां के कहे। बताऊं, इसा ए कोनी था। ये तो बैठ हट्टे कट्टे पड़े, दोनों के दोनों लोग लुगाई, बाल लागण देते ना, नहाए धोए, जैन मैन रहवे। अर आप ही गोबर का गेला गोबर। बासड़िया में हांडी जा, कदे वो जोड़ा छुटा गया, कदे वो छुटा गया, हांडी जा, उन्हां नै नुहांदा, उनके पाछे रगड़दा। अरे काम तो घर का करणा ए पड़े, किमे बात। अरे अपणा करे तो काम तो आवे। ये तो तड़कै लात मार देंगे, गेर देंगे इस फुट्टे में फेर। अर घर कौन सा लेणा? किसने सिखा दी तू आज? फालतू ना बोले। जो भरी पड़ी है तसल्ली तै। जम्मा, जम्मा ठोकी पड़ी, जम्मा, जम्मा, जम्मा। ठीक है, लखण कोनी था। इब बेरा पाट्या सै, घर के चीज हो सै, क्यूकर घर बसाया करें। फूट रही थी मेरी माथा में, इब खुल गई। फिर न्यारी होगी। हाँ, न्यारी होंगी। आवे के तेरे दिमाग में किमे, उतर गया के तूर? कितने रुपये चाहिए? गाम में तै ले दूंगा मैं। गाम में तै कोनी लेणे, तन्ने कमा कोनी राखे के? तेरी सोधी समाई उस दिन कमाण लग गया था भाई का धड़ में तारण नै। तो 6 महीने में होए रे फिर। हाँ, तो मांग लिए पप्पी से, न्यू कह भाई मन्ने 2 लाख रुपये दे दे, बस। 2 लाख है? हाँ, 2 लाख है। आपे तोड़ हो जाएगा। ठीक सै, रुपये होणे चाहिए ना, बता दी हले, फिर सोच लिए के बणाएगी। भाई, ये सामण चाल जाए, कोथली काथली पहुंचा आओ। ये भतीजा है, कई दिन पड़ेंगे वो। तो पड़े सैं, कित कित हांडोगे फिर? ये आवांगे, 2 दिन का काम। ना, ना, हांडण की जरूरत कोन्या। छोरियां का बांटे का भी तू खा मरे, अर घर का बांटे का भी तू खा मरे। कितना बड्डा पेट सै तेरा, भरेगा कि ना भरेगा, न्यू बता दे मन्ने तू। के हो गया इसा, के बीमारी सै? अरे किसे और तै भी छोड़ दे, सारे का कब्जा ना करे, मैं न्यू कहूँ हूँ तन्ने। क्यां पे कब्जा कर लिया? आडी आडी बात कर रहा है, सीधी बात बता दे ना के सै। वो कहण लाग रे रे, माँ बेटा अर बाबू। हाँ। अक सब किमे खा लिया, एक महीना हो गया पूरा नारद माचते घर में। मैं तो न्यू ना बताऊं थी, माँ चलो रे कोई बात ना, चलो रे कोई बात ना, लुगाई की जात सै, लुगाइयां की बात अर गधे की लात। तो फिर भोंकण दे इसने, भोंक के जागी। हाँ तो हमने गाल क्यों खुआवै है? इनके किल्ले हैं, किल्ले बांट। घर में तै जो आवै है हिस्सा वो घर का दे। म्हारे पे बर्दाश्त ना हो, कहते ये गाल तू भी सहमी होकर सुण्या कर ना, हमने एकल्यां ठेका कोनी ले रख्या। अच्छा, ये भी इतने बुरे दिन आ गए के इस घर के फैसले लुगाई करेंगे, हैं? लुगाई? तीनों जणे मिल रहे हैं, ना बेरा हो तो तन्ने क्यां की, पर तन्ने के बेरा पट्टैगा, इंगे न ध्यान देवेगा जब ना। अब तो मिले रहण दे। हाँ। आण दे, मैं कर लूंगा बात उनतै, सै की के बात करेगा? तेरे मुंह पे कह दी जब कड़े लपता हांडेगा। के बात करनी है? तो दे उनने एक बार। बोलण की तमीज ना उनने, तमने सब किमे खा लिया। हमारे तै किमे छोड़ोगे कि ना छोड़ोगे? मैं मेरे बेटा, मेरे लोग तै, मेरे बेटे तै पीणा मन्ने सिखाया, जणू तो मैं गैल बैठ के पीऊँ उनके। हैं? ये बात बर्दाश्त करण की है भाई, न्यू बता तू। कोई ना माँ जी से हैं। अरे मैं काले हाड करूं खेत में जाके, मैं सारे डांगरां ने संभालूं, दोनों सासू बहुआं ने मैं घर तै नहीं लिकड़न दूं, और फिर भी वा इतनी एतबाजी कर रही, क्यों? मेरे के मैं घणा पाछे धन चाहिए मन्ने। अरे तो करे जाएगी, क्यों सुण्या करे उनकी, एक कान तै सुण दूसरे तै काढ दे। फिर वो मन नारद माचेगा, माचणा सै इसने तो। जी स्याणी ना है, बोलेगी ना, कई एक बार बोलेगी वा, अपणे आप पे चुप हो जाएगी। कदे मन्ने पकड़ ले सै, कदे बहुआं ने पकड़ ले सै, तेरी के कीड़े पड़ेंगे, गज गज के पड़ेंगे, तेरी बहू न्यू बीमार रहेंगी। अरे हारी बीमारी के किसी के बस की है, हैं? हारी बीमारी के किसको हो जा? इसा जुलम नहीं करया करे जिसा या कर रही है। न्यू नहीं बेरा इसके दिमाग में चाल के रहा है इस लुगाई के। अरे तो कह तो दी बंदड़ी, आ जाण दे भाई ने, सांझ ने कर लूंगा बैठ के उससे बात। यो भाई भाई का भरोटा बांध रहा है भाई, इसकी इसी भूंडी माटी कुट्टा है, कह ना जाणिए। तो ठीक है माँ, मेरा बाबू भी। हाँ, ठीक भाई, तुम ठीक कहो हो। अब तो तू के चाहो, बसा बसाया घर उजाड़ दूं के? ये तो भी उजड़ेगा, तू ना चाहोगा जब भी उजड़ेगा, उजड़ना है। पाछे तू ये बात कहेगा, अक स्याणी उस दिन तू ठीक कह थी, मैं तन्ने कहूँ, मौका है, इब भी संभल जा, किमे ना धरे इन बातां में, भतेरे आफड़े घाल लिए, कोनी माने ये। थम लुगाई चाहे आपस में चुटलम चुटला हो जाओ, मेरा फर्क ना पड़े, इतना मैं बैठा हूँ ना, इतने तो न्यारे करूँ कोनी यार, ना ही घर ने पाटण दूँ। हाँ, ठीक था, मरजत से थी, बेड़ा के बीन बजाओ, मटर मटर जुगाड़ो, और छोरा, पैड़ा ना चालिए बेटा। अच्छा, अपना काम ना तो वा बनेगी तेरे में अक खा ना कुत्ते खीर। ठीक। चली जाएगी के? किमे प्रसाद लेके जाएगी? बाबू, तैं चुप हो जा। तो इसकी देखे कोनी ये बात सै किमे? लुगाइयां आली बात है, बेरा है। तेरा जी जाणै की ढाल बैठ रख्या मन्नै घर बांध के, लोगां के देख जाके। मंदा बोल ले बाबू, फेर आ जाएगी नहीं। आ जाएगी है। और भाई, तुम अपने टाइम पे कर लिया करो सारा काम। हाँ, बोल भाई, किन्नू के चाव है, के मन में है तेरे? भाई, मैं तो किमे को चाहंदा नहीं, या चाहवै के चाहवै सै। यो ना चाहवै कुछ भी। अर मैं बता दूं ताऊ खोल के नै, बता दी सै, मन्नै होणा सै न्यारा, अर सब क्यांए मत बांट दे, जमीन में तै जमीन, अर घर में तै घर। तो आराम तै भी बोल ले, छात में लिकड़ै है। और तो किमे दुख भी होगा थमनै, किमे बात होई होगी, जिद्दे तै या मन में आई होगी थारे, के बात सै वा खुल के खुल बता दे। अक हम न्यू न्यारे होवां सां। अच्छा, इब खोलणी अर बांधणी भी रहगी के? मैं तो इन्ने में रह जाऊंगी फिर। भांडे गेरने सैं गेर करके एक पासा हो, बता तो रखी है इनतई, बता नहीं क्यों नहीं बे? बता रखी ताऊ, सारी बात हो रही सै, म्हारा जो सै ना, वो हिसाब किताब कर दियो सारा न्यारा आधा। ओ भाई। अच्छा, आज थारे म्हारे की बात आएगी। भाई कोनी इनका समझ। वाह भाई वाह, मान के। आ जा भाई। आ जा भाई। राम राम। और बैठ भाई। होगी, उरे सी काट दे। दे। बंटवारे चाल रहे हैं देवर। बंटवारे? हाँ भाई, कुणबा न्यू इकट्ठा कर रख्या है घर। अच्छा। भाई बंटवारा चाहवै सै। भाई ना चाहता, मैं चाहूँ सूं जी। भाई या चाहवै सै, मैं तो मेरे भाई धोरै रहूंगा, रही चाहे कर रहे। फिर होगा, पी के मूत अर भाई सुवा ले सै। दुख तो हमनै पाणा पड़ रहा सासू बहुआं नै। वा बात ठीक सै, ले, न्यारे हो जाओ, किमे बात कोनी, लेकिन आराम तै, प्यार प्रेम तै भाई आपका बंटवारा कर ल्यो, लड़ाई झगड़ा क्यां का? बंटवारा तो भाई सतीश जिद करै ना, जिद किमे बात हो, इनकै बेरा ना के पांतड़ा आ रहा सै, मन्नै तो आज तक कोई भेदभाव भी ना करया है। थारा घर का काम सै वो तो दे, मेरी बात सुणो, मैं तो जो काम आया था वो बताऊं तन्नै। हाँ भाई। वो दुकान की रजिस्ट्री होगी के? इसका सोमबीर का नाम है। हाँ। और वो इंतकाल नहीं हो लिया भाई, एक हफ्ता में बण के आओगा, उसकी भी मैं कह दी है। और वा रजिस्ट्री होगी सै पक्की, बाकी दुकान चालू कर सको ही, बस थारा काम सै वो कद्दे करो चाहे भाई। ठीक सै भाई, बढ़िया करया है तो। बढ़िया काम करया। किसकी दुकान होगी? किसका क्या हो गया? ए मौसी। सुथरा काम सै। हाँ। वा दुकान ली थी ना, वा सोमबीर का नाम करवा दी और उसमें इसकी परचून की दुकान करवावांगे। और बढ़िया मड़ी संभाल, उस दिन भी कहूँ था मैं। हाँ, बात कर लेंगे भाई, कोई बात कोनी। मड़ी की रुखाली सी, नशेड़ी आदमी थोड़ा हाथ देखी सा हो सै, बाकी टाबर सै, किमे बात नै समझ जाएगा। और करवा दे यो दुकान वाला काम भी ठीक सै, हैं? भाई सतीश। कमा के तो खा लेगा। आज तक मैंने घर में भी ना बताई थी किसे तै। अक रजिस्ट्री इसके नाम कराऊं सूं, इसकी दुकान खुलवाण लाग रहा हूँ, सामान मंगा रख्या मैंने सारा, फिर के करूँ? इनका लाग रहा सै ना, इनका मन में या आ री सै कि नरसिंह परिवार गेल्या भेदभाव कर रहा सै। अर इन बावळ्यां नै न्यू कोन्या बेरा, मन्नै आसो घर में सोमबीर में कदे फर्क ही ना समझ्या। इन तो बात जाण्या कोनी। अर मन्नै न्यू दिखण लाग री, ये जहर पीण लाग रे। मेरा भीतरला रोया करता, आंखां आगै मन्नै ये दिखे पींदे। इब इस तै तो कहूँ के थोड़ा समझाया सै। देख भाई। ठीक सै, इब न्यारा कर दे ना, अर इनकी दुकान है, वो तू बड्डा है, अपणा दुकान भी इननै सौंप दे। ना बेबे। खिन्नू। करके खा लेंगे। मन्नै तो रोज मिला है, कदे तेरा जिक्र ए कोनी भाई, म्हारा भाई दारू पियो है कि मेरा बेटा दारू पियो सै, खिन्नू का छोरा है। भाई। कदे जिक्र नहीं भाई। यो भी काल है, मैं तो गाम में सुण लियूं होड़ा सोड़ा, तो मेरा पीणिया का तो उड़ै सी बैठा था, उड़ै सी खड़ा था, उड़ै सी पीवा था। तो काल ले मैं मखा भाई देखिए, यो घुटड़ी मारै सै, दुकान इसनै संभालावै सै, थोड़ी संभाल करनी पड़ेगी भाई। हैं? भाई ने तो खूब काट दी इतनी उम्र ना, आजकल कौन काटै सै? और मैं तो भाई आंखें को खुल दी ना, मैं तो इसी लत लाग रही सै यार। ये बात तो मैं भी ध्यान दूंगा भाई, कोनी पीऊँ भाई, ठीक कोनी। बेबे, एक तो ये सच्चाई ना बताऊं थी, आज सच्चाई बताऊंगी। रोवै ना। रोणा तो मन्नै चाहिए, जो मेरा इसी निर्भाग बहू आगी, उसनै मैं सिखा दी, बाण बाण के अपणे भी मन पाड़ दिए। बहू नै सिखा दी? हाँ जेठ जी, पड़दे नै बोले एक माँ घर नै तापी काम करा सारी है, तो दोनों सासू बहू ओड़ै बत्ते मार के आवैं सैं। अरे बेबे, मैं कान की कच्ची लिकड़ी, किसे का कोई खोट कोनी। देख ले भाई, इनकी ये सांग सै। ये चुगली चाटा घर पड़वा। बेबे, मन्नै माफ कर दे। क्यों रोवै बाण? न्यारे हो के देश बस रहा। ना, कोनी होणा न्यारा। हम तो न्यू सोचां थे, अक एक बंधी बुहारी बरगी के होड़ हो। अरे कम तै कम ना बोलेंगे, जड़ में जाके खड़े तो दिखांगे, घणे होंगे तो। ना बेबे, कोनी न्यारे होवां। आपां दोनों बाण कट्ठे रवांगे। मन्नै ना बेरा था इतना बड़ा काम करा के बेवड़ां खातर बस। तू क्यों रोवै सै? मैं ना छोड़ूं तन्नै। अच्छा, तो इब ना न्यारी हो तो रो ना। कोन्या करते, हम तन्नै भी ना न्यारी करां हैं। थारे बिना म्हारा जी लाग है के? न्यू कहा कर, अपना मार्ग अच्छा मत गेरगा। हमने भी न्यारा ना होणा। मेरी कोई सी बहू ना चाहती अक तम न्यारे हो जाओ। उस दिन की कोई सी ढंग तै रोटी खांती ना पाणी पींती। अक माँ ये तो मन बणा रहे हैं, न्यारे होंगे, मखा कुछ ना हो, बखत सब कुछ ठीक कर देगा। बस, चुप हो जाओ। हो गया सो हो गया, गलतफहमी हो जाया करे हैं। बाकी नरसिंह, यो परिवार संभालना तेरी जिम्मेवारी सै, तू उसने बढ़िया ढाल ते निभाण लाग रहा है। अणके गलतफहमी होगी अर न्यारा कर देगा ना, तो ये दोनों बेरा कोनी भाई, वाहे बात सै, नशेड़ी हैं, घर खोलेंगे अर तू भाई नशेड़ में राख ले। नू ए करके मैं न्यारा ना करता, ये बहू ने सिखा तो दिया। अरे जिस दिन न्यारे बैठा दिए ना, टुक्का के भी लाले हो जाएंगे। नू ए मैं इब न्यारे ना करता इनने। अरे चाल रही इतना गाड्डा गुरड़ रहा है, गुरड़े जा, गुरड़े जा। अरे देवर। अरे बेटा, एक बात बताऊं, जो घर एक जा इकट्ठा बंद करे सै ना, उसकी सौ ढाल की ठाड हो सै। अर जिस दिन या ठाड खूगी ना, उस दिन न्यू सोच लिए सबके घर सत्यानाश हो जाए है। ताऊ, इनकी शिकायत में आगी, मेरे भी गलतफहमी हो गई थी। तेरे तो बेटा पी के हो ही रहा है, छोड़ दे इसने, अपना घर बसा ले। जरूरी है यो नशा करना? छोड़ दी बा मन्ने आज तो। अरे भाई, न्यू कहा करे, अब के बेरा किसके बुरी जाम जा और किसके बुरी आ जा। एक आधी घर में आ जाया करे इसी भी, अक जिसके कारण सारा परिवार खिंड मिंड हो जा है। हंसते खेलते परिवार में आग ला दे। आग ला देवे है। न्यू कहा करे, अक थोड़ी सी सीख दिखाण की ढील है, बात बिगड़ते वार ना लागती। तो तम इसा कोई काम ना करियो। स्टोरी आपने देख ली होगी, म्हारा समझाणा भी देख लिया होगा, हम के समझाणा चाहवां हाँ, क्योंकि स्याणे बहुत हो आप। तो म्हारी वीडियो ने लाइक, शेयर और दबादब कमेंट कर दिया करो। जिसका काम अच्छा लागे उसकी और थोड़े ज्यादा कमेंट कर दिया करो मेरे लिए। इसके जरूर करियो भाई, और किसे आसे करियो। मन्ने बेरा है, मेरे बहुत न्याऊ न्याऊ आया करें, बाकी जिसे भी आओ ना, मन्ने बहुत अच्छे लागे हैं, अच्छे बुरे कैसे भी। बोल खाटू। जय हरियाणा, जय हरियाणवी।